है पानी। सरकार ये आत्मा क्या है? तो एक चंदन के समान है। अरे आत्मा है चंदन चंदन, जवानी है पानी। आत्मा है चंदन चंदन, जवानी है पानी। ए बुलबुला है पानी का, मत कर लाज जवानी का। ए बुलबुला है पानी का, मत कर लाज जवानी का। आत्मा है चंदन चंदन, जवानी है पानी। मंगल मूर्ति मारुति नंदन, सकलय मंगल मूलन संग्रह। तपे कहीं तपे अतहित बानी, भगति विवेक पार रे जी भइले। आरे कृष्ण के भक्ति सुदामा, आरे राम के बैरी, अरे रावण भइले। तो कृष्ण के बैरी एगो भक्त हनुमान जी से कहते रहे कि हनुमान जी महाराज, अरे अंजनी लाला प्रभु के दुलरुआ, तो अंजनी लाला प्रभु के दुलरुआ, अरे राउड बड़ी नाम बा। भक्त कहते रहे बाबा से कि हे बाबा, हाँ एक कलयुग के साक्षात देवता रउरे बानी, चारों युग में पूजाए वाला। हाँ तो अंजनी लाला प्रभु के दुलरुआ, अरे राउड बड़ी नाम बा। कि आई बजरंगी बाबा, तो आई बजरंगी बाबा, अरे रउरे से काम बा। अंजनी लाला प्रभु के दुलरुआ, अंजनी लाला प्रभु के दुलरुआ, हे राउड बड़ी नाम बा। आई बजरंगी बाबा, हे रउरे से काम बा।
बजरंगी बाबा से वीर बजरंगी हनुमान जी महाराज से कि हनुमान जी महाराज आरे रौरे चरनिया में नहिया बाला गोल बाबा नहिया बाला गो दर्शन खातिर मनवा भइल बारे पागो आरे दर्शन खातिर मनवा भइल बाटे पागो अरे राउर सबसे ऊंचा महिमा राउर सबसे ऊंचा महिमा राउर बड़ी नाम आई बजरंगी बाबा रौरे से कामा हनुमान जी महाराज से किए हनुमान जी महाराज अरे हई अपना मन के मंदिर में आसनी लगा के रखले बनिए बाबा अरे बस इंतजार पर अरौरा ना हमारी जग सफल ना हो आरे मन के मंदिरिया में आसनी बला गोल बाबा आसनी बला गो मन के मंदिरिया में आसनी बला गोल बाबा आसनी बला गो मन के मंदिरिया में आसनी बला गोल बाबा आसनी बला अरे जन्म जन्म से मन बापिया सो से मन बापिया सो अरे राउरी गुनवा गागा करके राउर गुनवा गागा करके भक्त सबे बेहाल बा आई बजरंगी बाबा रौरे से कामा बजरंगी बाबा रौरे से कामा भक्त बतौले कि हे वीर बजरंगी हनुमान जी महाराज दिनेश भोजपुरिया बाबा रौरे शरण में रौरे शरण में
रउरे शरण में भोजपुरिया भक्त रहुए शरण में रहुए शरण में आरी कबले दर्शन देव श्रद्धा मन में कमले दर्शन देवा श्रद्धा कमल आरे कबले दर्शन देव श्रद्धा मन में कमले दर्शन देवा श्रद्धा कमल अरे राउरी मामी सुमिरत सुमिरत हे राउरी नामी सुमिरत सुमिरत भागल दुखी तमाम बा आई बजरंगी बाबा हे रउरे से काम बा। हे अंजनी लाला प्रभु के दुलरुआ हे अंजनी लाला प्रभु के दुलरुआ राउर बड़ी नाम आई बजरंगी बाबा हे रउरे से काम बा। हे आई बजरंगी बाबा आई बजरंगी बाबा आई बजरंगी बाबा हे रउरे से काम बा। प्रेम से बोलिए। लेकियो राक्षसी दल में एगो त्रिजटा नाम के राक्षसी रहली जौन विभीषण जी महाराज के बेटी रहली भगवान के भगत रहली अपना सखी लोग से कहत रही कि हे सखी तनी सिचर में महचल बा बाड़ा खलबली अरे लंका जरा दिहले बजरंग बली अरे घमंडी रावण के बिगाड़ देले जाता रा अरे कैले बा कमाल कैले बा कमाल प्रभु भक्त बनरा में मचल बा बड़ा खलबली लंका जरा दिहले बजरंग बली घमंडी रावण के बिगाड़ देले जाता ना कैले बा कैले बा कमाल प्रभु भक्त बनरा सखी जर गईल सोना के लंका हो बाजल प्रभु जी के डंका हो जर गईल सोना के लंका हो बाजल प्रभु जी के डंका हो फीका पड़ल वीर लोग के बोलई माई नाश भइल निश्चर के छलई माई जर गईल रावण के जीवन जाता कैले बा कमाल प्रभु भक्त बनरा हे तो
त्रिजटा अपने सखी लोग से कहली कि हे सखी तलंका के लोग बाडराई लहो राक्षस के कालनी अराई लहो तलंका के लोग बाडराई लहो राक्षस के कालनी अराई लहो घर घर में हनुमत के चर्चा बा रामी बटैल सगर परचा बा अरे झूनू दिनेशी प्रभु के आसरा त कैले बा कमाल प्रभु भक्त बनरा कैले बा कमाल प्रभु भक्त बनरा भगत आइल बा जे भी आई लोग के सामने आवो हनुमान जी महाराज नीचे उतरनी माई सीता के दोनों हाथ जोड़ के प्रणाम कइनी माई सीता की सारा हाल चाल सुनौनी कहनी कि हम राम के दूत है नाम हमर हनुमान है और उरे खोज में ये माता हमें लंका तक पहुंचल बनी लेकिन रुआ कोनो प्रकार के चिंता मत करी बहुत जल्दी भगवान राम लंका में आए और रुआ के यहाँ से लेके जाए भगवान राम की आज्ञा नहीं खे मिलल ये माता न तो अभी हम रुआ के लेके जाती लेकिन कोनो प्रकार के चिंता मत करी हनुमान जी से माई सीता कहत रही कि हे बबुआ अरे तू हमरा के ऐसा खबर सुनौल कि हमर छाती ऊंचा कर दी हल ए बाबू तू तोहरा के हम वरदान देतानी कि अजर अमर रही हो चारों युग में पूजई हो गोस्वामी तुलसीदास जी लिखनी अजर अमर गुण निधि सुत हो आ करहु बहुत रघुनायक छो हनुमान जी के वरदान देली अजर अमर हो के हनुमान जी कहतनी कि ये माता अरे रास्ता में हमें बड़ी कठिनाई भइलक अरे तोहर आज्ञा मिली तही रावण के फुलवारी में तोरा मीठा मीठा फल जाके हम खइती माई सीता कहली कि हे बबुआ तोरा के हम आज्ञा देतनी लेकिन बच के जइया फुलवरिया में काहे से कि बड़का जो ना जो लगो लोग बाटे तोरा के फल खाए ना दी माई सीता से हनुमान जी महाराज आज्ञा लेके चलल बनी रावण के फुलवारी में कैसे हो कि भूखिया पियसिया से अरे फाटल शरीरिया तो फेर ले जब नजरिया कि भूखिया पियसिया से अरे फाटल शरीरिया कि फेर ले जब नजरिया कि आहे उछलता को दता चलल पवन सुता हे रावण के फूला बरिया चलले पवन सुता हे रावण के फूला बरिया
बाद माई सीता से आज्ञा लेके चलली। हे मांगी आशीष समाई हे जानकी से चलले खाए सुंदर थालावा। हे रहे महाबलशाली निश्चर धैले हाथाबा में भालाबा। करेले विचार मने वीर बजरंगी कैसे घुसी भीतरिया। करेले विचार मन वीर बजरंगी कैसे घुसी भीतरिया। चलते कूदते चलले पवने सुते रावण के फूल बरिया। हनुमान जी महाराज रावण के फुलवारी में घुसल बनी। रावण के रखवार लोग सुतल बालो। रावण के रखवार लोग के जगावत तनी गछिया उखाड़ के वो लोग के दहिया पर फेंकतन। रखवार लोग खिसिया के उठल हनुमान जी के मारे पड़ल। जे भी हनुमान जी के मारे पड़ल उनकरा के स्वर्ग में पहुंचा दिहन। हे चढ़ गईले एगो पेड़ के ऊपर लगले तूड़ी खाए हो। चढ़ आर कुछ खाए कुछ दूरी के नीचवा लगले खूबे गिरावे हो। खाए कुछ तूरी के नीचवा लगले खूबे गिरावे हो। खाए के तो खाले वीर बजरंगी तूरी के फेंकस दरिया। के तो खाले वीर बजरंगी तूरी के फेंकस दरिया। आहे उछलत कूदते चलल पवन सुत रावण के फूल बरिया।
लक्ष्मण सी कछ मिलय से धरु दूरी हे मंगल मूर्ति बाउतला हे दंडन लंकेश जाना हे मालदान बादे जोदाई हे चलाई दंडन जोदा हे कविता कांतारुण पंडावा हे अरविंद दर एक कुमारा हे रहे महाबता की सजा हे तेरी माता ही सताया हे अमृत का चारू तो जाए हे उठी बाहु रसकी ना उस बाहु माया हे मंगल मूर्ति मारुति नाथा हे ब्रह्मास्त्र साधन पापी मन के विचार हे मंगल मूर्ति बहुत मंगल हे ब्रह्म के हित तुम्हारा हे दैत्य के मुर्शद भयो हे दान दान भवानी हे दान दान बंधु आवा हे कपि वंदन गुण निश्चर दाई हे दस मुख सब सिखी कवि जाई हे कर जोरे सुर सब विनीता हे देखी बरतावे मन कौन संगा हे मंगल मूर्ति बहुत मंगल हे कपि बिलों की दशानन बिहसा कहि दुर्वाद हे मंगल मूर्ति मारुति नंदा हे कहला किसे कवन तय कीसा हे कहि दोष नहीं नहीं मोहि हे मारे निचर कहि अपराधा हे सुनान भवन निकाया हे जाके बल बीरन दिशा हे जाबल बिंदर दलदाना हे धरय जो विवेदे सुरत्राता हे हर को दंडे कठिन जाहि भोंजा हे खडु संत सिराल वाले हे मंगल मूर्ति बहुत नंदन हे जाकी बल लवली सती हितउ चराचर धारी हरि बोल इस प्रकार से हनुमान जी महाराज की अक्षय कुमार पकड़े खाती गई ले रात्रि के समय में लंका में प्रवेश कईनी लंका के महल महल मंदिर मंदिर खोजनी लेकिन कहीं माता सीता नजर नहीं की आवत हनुमत लाल जी महाराज पहुंचल बनी रामा युद्धि अंकित गृह शोभा बनी न जाई नौ तुलसी के वृक्ष तह देखी हरस कपिराई हनुमान जी पहुंचनी विभीषण जी के दरबार में विभीषण जी के दरबार में पहुंचल बनी वहां देखो तनी महल के आगे चक्र सुदर्शन के चिन्ह बा दरवाजा पर तुलसी जी के पेड़ बा हनुमान जी समझ गई नी कि हई लंका निश्चर निकर निवासा यहाँ कहाँ सजन कर बास हई लंका नगरी में राक्षस के नगरी में भगवान के भक्त कहाँ से आ गई हनुमान जी राम राम के सुमरन कैले बनी विभीषण जी महाराज महल के अंदर से निकलने ब्राह्मण रूपी हनुमान जी के दोनों हाथ जोड़ के प्रणाम कैनी हरिओम हनुमत लाल जी महाराज विभीषण जी से सारा हाल सुनौनी कि हम माता सीता की खोज में लंका तक पहुंचल बड़े जय हो लेकिन लंकापति रावण माई सीता के कहा छुपा कर रखले बड़े खोजत खोजत पूरा लंका खोज लेनी विभीषण जी महाराज बताओ तरे हनुमान जी से ये हनुमान जी माई सीता के लंकापति रावण अशोक वाटिका में रखले बड़े लेकिन ये हनुमान जी वहां रातों दिन पहरा ही पहरा बा आई भक्त शिरोमणि श्री श्री 108 श्री काशीदास जी महाराज के तरफ से देखी 10 रुपया के दान परमात्मा के दरबार में ये मंच के तरफ से कोटि कोटि धन्यवाद बा हनुमान जी से विनती रही प्रार्थना रही कि वहां के सदा सुखी सदा कल्याण करी आई भक्त शिरोमणि व्यास श्री जयराम मुखिया जी वहां के तरफ से हनुमान जी की चढ़ावा आई
ए मंच के तरफ से कोटि कोटि धन्यवाद बा। हनुमान जी से विनती रही, प्रार्थना रही, वहाँ के दिन दुना रात चौगुना बनल रही। बड़ा सुंदर बात कहनी कि गरज भर खाई जी आंजन करी, गरज भर खाई जी आंजन करी, देले बड़े मालिक तक गुमान जन करी। अरे एहसान निभाई हो आखी के, काहे से कि सब दीना बनले ना रही श्री नारायण भैया, इतना सीना उतान जन करी। हनुमत लाल जी महाराज विभीषण जी से सारा हाल चल कहनी। विभीषण जी महाराज कहनी कि ये हनुमान जी एगो बात बतावल जाओ। अरे राम जी के दर्शन करे से पहले हनुमान जी के दर्शन करे के पड़ेला, काहे से कि रउआ के एकटे पर ही नहीं, और रउआ मर्जी के बिना कोई भक्त के अंदर पार न पावेला। ऐसे हमरा हनुमान जी से दर्शन हो गईल, ई रउआ बताई कि भगवान राम से दर्शन होई कि ना। हम निश्चर के जाति बनी, राक्षस के जाति बनी, भगवान राम हमरा के अपनाएम कि ना अपना, भगवान राम अपना शरण में लेहन कि ना लेहन। हनुमान जी कहनी ये विभीषण जी महाराज, अरे जहाँ प्रेम रहेला उन्हें भगवान पहुँचे नहीं, प्रेम के भूखिया है भगवान राम के भई रहे। सबरी से प्रेम की जूठा बैर खाए के पड़ल, भगवान श्री कृष्ण के भई रहे प्रेम कि विदुर रानी विदुर जी के साग वो रोटी खाए के पड़ल, वो भी बिना नमक वाला। प्रेम के चलते भगवान कोई के भी अपना लेवे नहीं। हमरा से नीच जाती है दुनिया में की बा, बंदर के नाम सुतला से उठला नाम धोली बंदर के समझ लियो दिन भोजन वोजन ना मिली, लेकिन हमरा जैसे जाति के अपना शरण में भगवान ले ले बनी। ये बतिया की लंकापति रावण के दूत एगो सुनत रहले, जाके लंकेश से कहले कि हे लंकेश, अरे राउरे भाई हमें विभीषण, अरे लंका नगरी में रहो तेरे राक्षस की जाति हवे। अब महल के आगे लिखले बड़े एक ओरी रा आ एक ओरी मो, एक ओरी रा आ एक ओरी मो, ये दोनों अक्षरवा के एक जगह करी राम हो गए। एक मतलब राम के पूजा करे ले। राउर भाई हमें निश्चर के जाति हमें राक्षस के जाति हवे। रावण हुई मेरा विभीषण के बोलवले, कहले कि हे विभीषण, अरे तोहरा हिम्मत कैसे भइल खो कि हे लंका नगरी में भगवान के पूजा करे के, हमरा शत्रु के नाम लिखले बड़े राम। विभीषण तो कहले कि अब तो हम पकड़ा गई, अब केहू ना केहू के तो पार पड़े के पड़ी। विभीषण जी कहले कि ना भैया ना, अरे हम राम नहीं लिखले, तोहरा अक्षरों में से एगो काट के आ एगो भाभी के अक्षरों में से काट के रोज से रावण मस्त मंदोदर लिख देले। रावण खुश, सब कोई खुश। हनुमान जी कहनी कैसे, अरे प्रेम चिन्हला नया दमी। सरकार यदि प्रेम केहू से हो जाला तब प्रेम ही ना चिन्हला कि वह नीच जाति बानी की बड़ जाति बानी। अरे प्रेम चिन्हला नया दमी, कवन जात हो। प्रेम चिन्हला न निराउट, अरे की झूठी भाती हो कि प्रेम चिन्हला नया दमी, कवन जात हो। प्रेम
सबरी के प्रभु जी से सच्चा रहे उहे फेंके बैर जवन साचा रहे उहे फेंके बैर जवन साचा रहे उहे फेंके बैर जवन साचा रहे। ओ प्रेम सबरी के प्रभु जी से सच्चा रहे उहे फेंके बैर जवन साचा रहे उहे फेंके बैर जवन साचा रहे उहे फेंके बैर जवन साचा रहे। प्रेम प्रभु जी के दीहा वरदान हो प्रेम प्रभु जी के दीहा प्रेम प्रभु जी के दीहा वरदान हो प्रेम प्रभु जी के दीहा ओ प्रेम चिन्हला नानी रहू कि झूठी बात हो कि प्रेम चिन्हला नया आदमी कवन जाते हो प्रेम चिन्हला नया आदमी कवन जाते हो प्रेम चिन्हला नया आदमी कवन जाते हो छोड़ देना तेरा साथ साथी मरते हो प्रेम साबित करेला बिसी पियली मीरा ए राधा कान्हा के प्यार में सहली पीरा साबित करेला विष पियली मीरा ए राधा कान्हा के प्यार में सहले पीरा राधा कान्हा के प्यार में सहले पीरा राधा कान्हा के प्यार में सहले पीरा। हे प्रेम दुनिया में अमृत के बरसात हो ओ प्रेम दुनिया में अमृत के बरसात हो प्रेम चिन्हला नानी रहू कि झूठी बात हो प्रेम चिन्हला नया आदमी कवन जाते हो प्रेम चिन्हला नया आदमी कवन जाते हो प्रेम चिन्हला नया आदमी कवन जाते हो। हे मंगल मूर्ति मारुति नल्ला सकल मंगल मूर्ति हे जानत हूँ अति स्वामी विष्णु है पानी। सरकार ये आत्मा क्या है तो एक चंदन के समान है। अरे आत्मा है चंदन चंदन जवानी है पानी आत्मा है चंदन
ए बुलबुला है पानी का मत कर लाज जवानी का ए बुलबुला है पानी का मत कर लाज जवानी का आत्मा है चंदन चंदन जवानी है पानी मंगल मूर्ति मारुति नंदन सकलय मंगल मूलन जगत कहीं तपे अतिहित बानी भगत विवेक पार रे।